प्रधानमंत्री आवास के राशि राज्य कति ले रोके जाए वाले मामला म सीएम भूपेश बघेल के आइस बड़का बयान। भूपेश बघेल कहिस, जब योजना प्रधानमंत्री के नाम म हे, त केंद्र देवय पूरा राशि। पूर्व आईपीएस जीपी सिंह ला हाई कोर्ट ले नइ मिलिस कोनो राहत। हाई कोर्ट म दिए गए जम्मो दलील ला करे गइस खारिज। 4 हफ्ता म मांगे गए हे जवाब। संविधान दिवस म पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम भीमराव अंबेडकर के प्रतिमा म माल्यार्पण करके दिहिस संविधान दिवस के बधाई। संविधान के प्रस्तावना के करिस सामूहिक पाठ। प्रदेश के बेरोजगार अउ प्रतियोगी परीक्षा के तियारी करइया मन बर आइस खुशखबरी। पीएससी द्वारा 171 प्रशासनिक पद म भर्ती बर निकाले गइस विज्ञापन। 1 दिसंबर से 30 दिसंबर के बीच करे जा सकही आवेदन। तीन कृषि कानून के विरोध म शुरू होए किसान आंदोलन के 1 बछर पूरा होए म राजधानी म किसान मन करिन बड़का प्रदर्शन। प्रदेश भर ले हजारों किसान मन के बूढ़ा तालाब म लगिस जमावाड़ा, एमएसपी कानून लाए के करिस मांग। प्रदेश अउ देश म राष्ट्रीय पशु बाघ के एक अउ संख्या होइस कम। अचानकमार के जंगल म मिलिस एक बाघ शावक के शव। सड़े अवस्था म बाघ के लाश मिले ले कई दिन पहिली मौत होए के दिखत हे संभावना। रायपुर म रेलवे ठेकेदार के घर अउ दफ्तर म परिस इनकम टैक्स विभाग के छापा। देर शाम तक छापा मार दल खंगालत रहिस दस्तावेज। आयकर विभाग लगातार बड़े कारोबारी मन ऊपर करत हे कार्रवाई। बीजापुर के जंगल म नक्सली अउ सुरक्षा बल मन के बीच मुठभेड़ होए के मिलत हे खबर। दुनों कति ले चलत गोली म एक डीआरजी जवान के घायल होए के हे जानकारी। अउ लैलूंगा विधायक के निर्वाचन के विरुद्ध लगाए गए याचिका ला हाई कोर्ट करिस खारिज। विधायक के निर्वाचन म बहुजन समाज पार्टी ले उम्मीदवार महिला प्रत्याशी अपन फार्म निरस्त करे जाए म लगाए रहिस याचिका।